की जय। ओम सरस्वती माता की जय। गुरु महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। आम्ही लोक हमार कविजन खूप सुंदर असे विचार आपल्या समोर व्यक्त केले। संत केला की प्रथम भक्ती संतन कर संगा, दुजिया भक्ती मम कथा प्रसंगा। काही बरोबर सिटी मारून काही बरोबर काही क्यों भाई? हा, तो मनख्यार जीवनेर में छेती विषय, हा, चार वेगवेगळे प्रोग्राम तो थोडेसे बेस जाव घडीक बस शांत। हा, करताणी केर छ की मनख्यार जीवनेर में ई छेती विशेष वात छ। हा। विचारान घेवान देवानी मनख्यार जीवनेम छ, छळोछळी हाची करावा विचार तरावया पार। भवसिंधू। भवसिंधू स्वर्गाचे अंबरी, चिंताती देवा मृत्युलोकी व्हावा जन्मा। जन्मा। हा। आते मृत्युलोकीर माई, हा, असे 16 सर्व जन्म ले सर्व स्वर्गेर देवलोक सुद्धा तरसच। वा रे वा वा। आपणेन मळगो, हा वा, फिजूल न गमावा येरी थोडसको, हा, विचार करा, कहा तो जीवन बार बार एक बार सुद्धा मळेनी, एक क्षण सुद्धा होटो मळेनी, देता कोटी स्वर्ण न मिळे आयुष्याचा एक क्षण। एक क्षण। ये धरतीर भारोभार सोनो चांदी देना के तरी आयुष्य एक क्षण सुद्धा आता मळेनी, मळेनी। होटो मळेनी। हा, हा। करताणी ये जन्मेर माई एक प्रकारे ये वात आता, हा, छ, हा, ओर सारू केर छ की संतेर संग ढेर घणो पण बोध काने प कोनी पडो। कोनी पडो। बोध काने प ढेर पडो पण जीवनेम कोनी वतारो। वतारो। ओर सारू ई जीवन मळो छ, जीवनेम काहीतरी बदल करे सारू जन्मेन आया छा। हा। हा, करताणी जेणे नव्हे जन्म यमाची यातना, ऐसी या साधना करा काही, ओर सारू ई जीवन छ। हा, करताणी ये जीवनेन एक प्रकारे खरोखर एक सिम्बॉल लगाताणी आतेती जायेर छ। आपण तो जायेर बार छ, पण जायेर बाद भी आता उरणो ई तमार हमारो काम छ। पहिलो काम छ। कहा तो एक भजन र मारो की मरण चले जाया, हा, हा, मरण चले जायो, जगेन हार जायो। जगेन हार जायो। जगेन हार जायेरी काम करणू लागत। आतेती लोक चले गे, पण आज तम हम ओनेर नामेर मंदिर बांध मेले छा। वा रे बाबा। ओनेर आतेसी फोटो लगाताणी पूजा कररे छा। हा। ओनेर आज भी चौके चौकेर माई, हा, पुतळा छ। बस ईच खेळ आतेसी ओनेन कळगो। आपण कधीतरी एक प्रकारे वो वाटेती जायेर प्रयत्न करा। ओर सारू ई, हा, जीवन छ, ओर सारू दी वाते हिते एक प्रकारे सांभळेरो प्रयत्न करा। ये भजन चालू वेर पहिले हमार आदरणीय पंडित भाऊ जाधव, उपसरपंच माळशेलू, एनेर सामुती 101 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायाती माई आवने नजारा देते कर्तव्य यश दिय, कमाईरे माई बरकत दिय करताणी। हा, आई वाळा रे करूचु नमन। आई वाळा रे करूचु नमन, तारे बिना रे हमार हरिभक्त परायण, हमार पप्पू महाराज उमरदरी, ये हमार महाराज समिती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भया, गोधनेर सेवा कीदो। स्वतः याडी समजताणी वर सेवा की। सेवा कीदो। वो गौमातार गळेर माई हा महाराज। पितळेर साकळ नाको। हावा। मनक्या आज वो गावडीर गळे माई पितळेर साकळ काढो। काढो महाराज। आणि कतरार गळेन बांधो। कतरार गळेन बांधो। आबेर साकळ। बाप परबाती कच, बेटा। मन गोडाती चालतो आयन रे, जरसेक संडास बेसन ला मन। चालतो आयन। याडी कच, बाळा मन बी चालतो आयनी। जरसेक हिंडाळ ला। हिंडाळ ला। हात पकड। याडी दी वणा कच, चार वणा कच, सांभळेनी छोरा। सांभळेनी। बाप 10 वणा कच। सांभळेनी। सांभळेनी। कतरा वन केरी केरी साकळ पकडच, वन कच चल टोनी। चल टोनी, हांके आएंगे। चल टोनी। हा, हांके आएंगे। ई कलयुग छ। म्हणजे कतरी कतरा हांगारे, पण याडी बापून कोनी हांगारे। कतरी कतरा हांगायवाळी औलाद भक्कम छ आते। भक्कम, भक्कम। पण याडी बापेन आता असो खेळ छ, हा। चौकेरे माई याडी बापेन गाळी देवाळ भक्कम औलाद मळ जाय। भक्कम। घरेरे माई याडी बापेन मारेवाळ बी औलाद तमेन भक्कम मळ जाय। मळ जाय महाराज। श्रावण बाळेने कावडे मिलेन फिरेवाळ मळेवाळ छेनी। ये रोज ना। ई कलियुग छ। आतेशी भाई भाई असे मळ जाय, गळो काटेवाळ कईक मळ जाय। कईक। कईक खबर तमेन सांभळेन मळ जाय, जमीनेर पाई दोई भाई लढाई, एक भाई मरगो। हा। कईक मळ जाय, पण लक्ष्मणने वनवास भोगेवाळो मळेनी। वो रोज नाम कलियुग। कलियुग छ भिया। करताणी सेवा भाया लाखे लाखेर वात के लागो तो। हावा। की येर माई रिजो। हा। सेवा भाया कोनी को, तम रातभर महाराज भजन करजो, महाराज नाम लीजो। सेवा भाया कला म जे केरो छू काम करजो, ओर माई मग तमेन मळ जाई। मळ जायू। पण म क्यू जे काम तम करियो। करियो जना। तो करताणी वो काम करणो गरजेर छ, वो वात करणो गरजेर छ। सेवा भाया जे लाखे लाखेर वात के मेलो करताणी। हा। काई वाळा रे करू तुला मान। हा, संदीप जानू पवार, लोहगड तांडा, MSCB operator. येनेर समुती हमार मंडळीनं 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। हा, करताणी सेवा भाया वनर कर्तव्य नियत एक मेंबर करी वनर हजार दिद्य। करताणी तोन हम ध्यान कर रहे की भगवान वाट भुलाई भिचा, हा, हा। वाट बता। गरज छा। हा, सेवा भाया कई गोरमाटीन सोबत लेताणी हिंडो महाराज। लदणी लागो। हावा। कई गोरमाटीन समाजेम रेर छ कू, भाई भाई ती रेर छ कू, याडी बापे ती रेर छ कू। हा, हा। ई वात मु केन गो। शिकायो। शिकागो। हा, कई गोरमाटी एक प्रकारे सुखे दुखेर माई सहभागी हा, हा। वेर शिकायो। अरे वा। शिकायो। हावा। आज आपण वसोच काई? छेनी महाराज। जुने लोक हिंडते ते न देखते ते, कोण भुको छ, कोण तरसो छ, कोण बीमार छ, केन पिसार गरज छ, केन अनाजेर गरज छ, हिंडते ते। हा। आणि हा, देखा महाराज। आधार देते ते। आधार। उकाळ छ काई? छे। आप तो आपण 10 किलोर बकरा काटे तो तीन प्रकारेरी पंगत छ आपली। पण, हा, खरंच वात छ। एक पंगत आपण सडके पर। हे रोड आंगणे। आंगणे बेठो। वो लोकल पंगत। कोई आन, कोई खा। ओर माई निस्त रसावाळे धावाधावी रच। डळी पतो छे। एक वणा आपण पोरेनच कोकीम चुर लावतो। मोटो पंगत आहे। दुसरे नंबरेर पंगत। दुसरे नंबरेर महाराज ओटा परे। आंगणे माईती उठून ओटा बेटस। ओम जसे टणकन वाजस। ऊ थाळी कनाई तरी वाजस। तिसरे नंबरेर, एक नंबरेर बेशरम पंगत। वो घरे माई। ऊ घरेम रच। एक हाडका चाबू करच आणि एक हातेती केव करच, एक पीस ला। हा? एक पीस ला, एक। अरे बोकड्या आटप गो, पीस ला। कती दिला पीस रे? फटकन उठ जाय। 10 किलोर बकरा तीन पंगत। तीन पंगत। वो लोक वो वेते की स्वतः कनेर अनाज लोकून देते ती, भावना वेती। ऊ काळ आज छे। चलो, एरोज नाम ई कलियुग। विचित्र काळ छे। हा। आणि ये विचित्र काळेर माई आपण जन्मेन आयचा, ये विचित्र काळ सुधाकर महाराज जना केतने की ये काळेर माई सेती मोठ संपत्ती काई छ? आवलाद। आवलाद। मेन वात को महाराज। वो आवलाद एक प्रकारे महत्व छ। संतती गरजेर। 10 कोटी रुपया छ पण आवलाद बिगडी बागडी, काई चाटेर छ संपत्ती। काई करेर तमार संपत्ती जरा घोडो लगा दो। एकच एक प्रकारे काही छेनी, संपत्ती काही छेनी, 1 एकर जमीन छेनी, काही छेनी, पण आवलाद संस्कारी छ, विचारी छ, व्यसन मुक्त छ। वो आवलाद आतेशी कना करोडेर कमान बेस जाय मालम छेनी। वो बराबर। बिगडी हुई आवलाद कना तमार करोडेती कमाई हुई संपत्तीन अंगार लगा दिया। अरे मालम पडे तर कोनी। मालम छेनी। हा। वोरसारू केर छे की दी दनेरी जीवन छ। जीवन छ, येर माई आपणो लार काहीतरी नाम वेचाई छे। रे छे, वोरसारू ये साधू संतेर संदेश छ। वा रे वा। आणि वोरसारू ये सारी वात एक प्रकारे आतेशी मार्ग दावून गेले आधी। कृपानिधी संत ते। कृपानिधी संत ते, वाट दखाडन गे तो वाटेती चालेर तमार हमारो काम छ। काम छ, पजो वाटेती चालेर प्रयत्न करा। वा, वा। करतानी। हा, हा, तारो मारो जीवन।